नमस्ते साथी सब, आई हम फिर से लेके आ गेल छी। आई हम ले छी गोरी, खसी के गोरी। देखू हम के सफा से धो धा के लिए अली लेके अली। हम कनी दे बेसी से प्याज से वो काट ले रही। तब कढ़ाई धिकैली, कढ़ाई धिका के एमे तेल पत्रक जीरा मरचाई के फोरन देली। फोरन ध के काट ले रही से सब प्याज ध के हम भूजली। प्याज के निमन से हम भूजली, मतलब कि आधा प्याज हमर गल। तब हम में गोरी जे धो धा के धैले रही सफा से गोरी के हम में ध के फेन भूजली। गोरियो ध के गोरी के ध के हम भूजली, निमन से लाल करके भूजली। प्याजो भुजाइत रहे आ गोरियो के निमन से भूजली, झाँप झाँप के 2-3 बेरी एनाहिते करके भूजली। जब तक हमर गोरी के कलर न चेंज भेले, लाल न भेले, तब तक हम भूजते रहली। भूजली तब भुजा गेले, गोरियो भुजा गेले आ प्याजो भुजा गेले। तब में हल्दी मरचाई हम देली, कनी स्वाद अनुसार नून देली। तब में हम पीसले रहली जीरा लहसुन आदि गरम मसाला सब हम मिक्सचरे में पीस के तब के निमन से हम भूजली। फेर मसालों के हम खूब भूजली लाल करके भूजली। देखू साथी सब हमर मसालो खूब निमन से केन कलर आ गेले, कलर बहुत मस्त लगे। खूब निमन से भूजली, जब तक में से तेल न छुटले तब तक हम भूजते रहली। देखू अब हमर गोरियो भुजा गेले आ प्याज मसाला सब निमन से लाल करके भुजा गेले। देखू तेल छूटे लगले, तेल छूट गेले। तब हम के की कैली, निकाल के हम के कुकर में खनियली। कुकर में सीटी लगावे के लागी, सीटी लगावी तब न सीझते साथी सब। गोरी तो ओना हम पहले मतलब हम पहले सीटी न लगबी छी। गोरी में हम मसाला उसाला भूज के गोरी के भूज भाज के तब हम सीटी लगबी छी। तब देखू हमर में कुकर में हम खनिया लेली। आब में हम पानी धैली, पानी ध के निमन से मिला देली। मिला के हम कुकर के बंद करली। कुकर के बंद कैला के बाद में कनी देर हम सीटी लगेली, 4-5 सीटी खूब निमन से लगे देली धीमी ताव पर। पहले लाई गेले तब कुकर के खोलली। तब देखू हमर कुकर में देखू गोरी के कलर केते मस्त है। हमर गोरी पाई गेले, गोरी सीझ गेले साथी सब। आई के रेसिपी हमर केहन लागल, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर देव। देखू साथी सब कुकर में बनावे छी तो एकदम हड्डी पूरा हड्डी सहित गल जाई छै। चलू खाए लागी। बाय बाय साथी सब। जाए से पहले लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर देव। आई के रेसिपी केहन लागल, बाय बाय।